कोई बी कम्म असां इस आस्तै करदे हन कि'यां कि उसदी कुछ वजह होंदी ऐ। ओह् ऐ, कुसै बी कम्म दा इक ही हिस्सा निं होंदा, ओह्दे तिन्न हिस्से दिखदे हन। एह् सारे तिन्न हिस्से असां कन्नै गल्ल करदे हन इक ही समें च। एह् थोह्ड़ा जेहा उलझा होआ लगदा ऐ। पैह्ला नंबर ऐ रूह। प्रभु दा रूह दा रूप हन। रूह सब तों पैह्ला रूप ऐ। तुं'दा जीव हुंदा ऐ, कन्नै तुं'दा शरीर हुंदा ऐ। तुं'दा जीव कन्नै तुं'दा शरीर बाइबल दे मताबक देह ऐ, कन्नै तुं'दी रूह गी रूही ही आखदे हन। तुं'दी रूह च प्रभु आंदे हन रैह्ने आस्तै, जिसलै तुस मसीह गी तरनतारन दे रूप च कबूल करदे ओ। जे ओह् सफाई करदा ऐ कन्नै सुच्ची बनांदा ऐ ते अपने चमत्कारी कम्म करिके, कि'यां कि ओह् कुत्थै जित्थै पवित्रता निं ऐ, ओह् निं रेही सकदा। इस आस्तै जिसलै तुस नमां जन्म लैंदे ओ, तुं'दे अंदर इक नमां कूट क्रमांक आई जंदा ऐ। हून साकी जरा बी व्यवस्था दे मताबक जेह्ड़े पुराने नियम च हन, पर उं'दे मताबक चलन दी लोड़ नेईं ऐ। पर फिरी बी कनून ऐ, एह् पता होंदा ऐ कि ओह् ओहो जेहा ही ऐ, साढ़े दिल च लिखेआ होंदा ऐ। सुच्ची आत्मा साढ़ा नमां कनून ऐ, कन्नै एह् नियम ऐ मुक्ति दा। हून साकी कुछ निं करना। प्रभु हून साढ़े अंदर रैह्ने आस्तै आंदे हन, साकी नमां आयाम दिंदे हन। इस आस्तै तुं'दा इक हिस्सा जेह्ड़ा चांह्दा ऐ कि स्हेई तरीके कन्नै कम्म होए, रूह त्यार रैंह्दी ऐ। मत्ती 26:41 गलांदी ऐ, "देह तां कमजोर ऐ, असां हल्ले बी शरीर च आं, कन्नै कमजोर आं। असां हल्ले बी अपनी स्वार्थी, मतलबी, आलसी देह आं, कन्नै ओह् ज्यादातर नमें रस्ते दे बिच औंदी ऐ। एह् साढ़े अंदर चलदा रैंह्दा ऐ। इस आस्तै इस च कोई हैरानी नेईं कि अस आपूं गी समझी निं पांदे।" खास करी के ओह् दिन जिसलै असां प्रभु कन्नै चलना शुरू करदे आं, मिसाल दे तौर पर, मसीह गी तरनदाता दे रूप च कबूल करन तो पैह्लां तुस पाप करन दे बाद बी उस च स्थिर रैंह्दे ओ। उस कन्नै तुआकी जरा बी फिकर निं होंदी ऐ। अचानक जिसलै तुस मसीह गी कबूल करदे ओ, तुसां स्हेई निं रेही पांदे। केई एहो जेह् कम्म करिके जेह्ड़ा पैह्लां तुं'दी आदत ही, कन्नै कदें-कदार हुन उन्हां चीजां कन्नै तुआकी तकलीफ होंग, जिन्हां कन्नै पैह्लें कदी निं होंदी ही। कन्नै इक ऐ, एह् बी तुसां गी समझ निं औंदा, कि'यां कि तुआकी हाले तक उसदे बारे च पढ़ाया निं गेआ हा। फिर बी समझने आस्तै तुं'दे इक हिस्से गी सखाया गेआ कि स्हेई करना ऐ, फिर बी दूजा हिस्से हाले बी गलत करने उप्पर जोर दिंदा ऐ जां आदत दे मताबक करने आस्तै आखदा ऐ। तां तक तुसां नमीं आदतां सिक्खियां निं होंदियां। स्हेई कुस तरीके ने करना ऐ, एह् तुसां जानदे ओ, पर फिर बी ओही करदे रैंह्दे ओ, तुआकी पता ऐ कि गलत केह् ऐ, पर इत्थै एही दोशी भावना कन्नै अपराधीपन पैदा होंदा ऐ, जेह्ड़ा तुसां पर हावी होंदा ऐ, कन्नै ओही फिरी तुआकी बधने कन्नै बदलने तो रोकदा ऐ। एह् तां खत्म निं होने आह्ला ऐ। एह् नीचे दी तरफ जाने आह्ला आरोप जेह्ड़ा शतान तुसां पर थोपदा ऐ। प्रेरित पौलुस इन्हां हालातां दे बारे च रोमियो 7 च गलांदा ऐ, ओह् गलांदा ऐ कि जेह्ड़ा में चांह्दा हां, ओह् नेईं करदा, पर जिस कन्नै मिगी नफरत ऐ, ओही करदा हां। मेरी केह् गलती ऐ जे में करदा हां, पर मिगी नेईं करना ऐ? तां एहो जेह् हालातां च उसदा करन आह्ला में नेईं आं, एह् नमां ही ऐ। तुस जानदे ओ, एह् मेरी देह ऐ, जेह्ड़ी सब करे करदी ऐ। तां तक शतान तुं'दा दमाग खत्म करी दिंदा ऐ। मिगी याद ऐ, जिसलै में रोमियो 7:30 पढ़ने दी कोशश करी दी ही, पर असल च 6, 7 कन्नै 8 च बाइबल दे पाठ हन। एह्दा मतलब जे तुसां रोमियो 6, 7 कन्नै 8 गी समझने दी कोशश नेईं कीती, तां एहो जेही बड़ी सारियां चीजां जि'यां प्रभु कन्नै चलन दे समें तुआकी कदें बी, कदें बी, कदें बी, कदें बी समझ ही नेईं औंग। मिसाल दे तौर पर, रोमियो 6 गलांदा ऐ कि असां च जेह्ड़ा मसीह ऐ, ओह् पाप करन आस्तै मरी चुकेआ ऐ। हुन ओह् नेईं आखदा कि पाप मरी गेआ ऐ, ओह् पाप तां हल्ली बी बराबर जिंदा ऐ, कन्नै धरती पर बरकरार ऐ, हल्ली बी बाह्र ओह् तुआकी ललचांदा ऐ। असल च बाइबल गलांदी ऐ कि लालच औना जरूरी ऐ, इस आस्तै प्रभु ने साकी अनुशासन कन्नै अप्पू गी कंट्रोल दे नतीजे दस्से हन, कि'यां कि जे कदें बी लालच आए, साकी उस लालच पर फसना निं ऐ। असां प्रभु दी सामर्थ कन्नै उसी ना आखी सकदे हन। असां प्रैक्टिस करंग। आखो ना, साढ़े कन्नै नमें लोकी हन, ओह् केह् गला दे हन? असां आपूं गी नेईं समझदे, इस आस्तै शरीर च केह् होए करदा ऐ, नेईं समझदे। जेह्ड़ा इक हिस्सा ऐ, ओह् स्हेई करना चांह्दा ऐ ते दूजा हिस्सा अपने खलाफ जेह्ड़ा ऐ गलत ऐ, ओह् करना चांह्दा ऐ। पाप मरेआ नेईं ऐ, पर साढ़ा थोह्ड़ा जेहा हिस्सा ऐ जेह्ड़ा उसदे आस्तै मरेआ ऐ। साढ़ा जो एह् हिस्सा ऐ, उसगी कुछ बी नेईं करना। जे करना, तां गलत ऐ। इक हिस्सा तुसां दा जेह्ड़ा प्रभु कन्नै सेही करदा ऐ, बावजूद इसदे कि यीशु मसीह दा लहू कृपा दी वजह कन्नै भेंट मिलेआ ऐ, जेह्ड़ा पाप कन्नै अनजान हा, उसी उन्नै साढ़े आस्तै पाप ठहराया कि असां मसीह च, उस च होई के प्रभु दी धार्मिकता बनी जाइए। प्रभु ने शुरू च इकदम सा की एह् भेंट कैं दित्ती? इस आस्तै कि प्रभु की एह् उम्मीद निं ही कि तुसां केह् करंग जेह्ड़ा उन्नै दित्ता निं हा। तुंदे जीवन च प्रभु ने पैह्ला क्षमाशीलता दखाई, फिरी उन्नै उम्मीद कीती कि असां इक दूजे गी माफ करिए। प्रभु ने साकी प्यार करना सखाया, फिरी उन्नै उम्मीद कीती कि असां दूजेआं कन्नै प्रेम करिए। उन्नै असां पर दया कीती, फिरी ओह् असां कन्नै गलाई सकदा ऐ, "हल्ले में चांह्दा हां तुस दयालु बनो।" उन्नै साकी धार्मिकता दित्ती, फिरी ओह् साकी गलाई सकदा ऐ, "हुन तुसां स्हेई कम्म करो।" ओह् कदें निं चांह्दा उस कन्नै धार्मिकता पाए बगैर असां स्हेई कम्म करिए। इस आस्तै तुसां च कन्नै मेरे अंदर स्हेई कम्म करन दी ज्यादा काबलियत ऐ। असां च प्रेम करन दी काबलियत ऐ। साढ़े अल अंदर साढ़ी रूह दे सारे फल हैन, पर ओह् बीज दी तरह हैन। प्रभु दे राज च कोई बी बीज क्रम दे मताबक बधने दे नियम कन्नै होंदी ऐ। पैह्लां बीज, फिरी बीज गी पानी देना, फिरी तुसां प्रभु कन्नै कम्म करदे होए जंगली पौधा गी बीज कन्नै दूर रखदे ओ, फिरी तुसां बीजे पर सूरज दी रोशनी गिरने दिंदे ओ, ओह् थोह्ड़ा जेहा बधदा ऐ। कन्नै कुछ समें सच्ची कुछ निं हुंदा ऐ, कि'यां कि तुआकी उप्पर कुछ दिक्खने तो पैह्लां ही ओह् अपनी जड़ां नीचे लेई जंदा ऐ। साकी प्रभु दे प्यार च इक्को ही जगह पर अपनी जड़ां पक्कियां करनियां हन, नीचे दी तरफ। बाइबल गलांदी ऐ, "तुसां बचना च जड़ पकड़ी के कन्नै नींव पाई के चलो।" मरकुस 4 च ओह् गलांदा ऐ कि चार अलग-अलग तरीके दी जमीन दे बारे च, जिस च बीज गिरदा ऐ, उन्हां चों इक गी सारी तरीके दी काबलियत मिली होई ऐ। कन्नै ओह् गलांदी ऐ कि हां, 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 एह् अनोखा ऐ, में सैह्मत आं, पर ओह् गलांदी ऐ कि उसकी असल च जड़ निं ऐ, इस आस्तै जिसलै परेशानी आंग, ओह् इकदम नराज होंग कन्नै गिरी जांग। एह् ओह् बंदा ऐ जेह्ड़ा चर्च च बेही के सरंगी बजांदा ऐ, ताली बजांदा ऐ चमत्कारां आस्तै, जेह्ड़े प्रभु देने आह्ले हन, पर असल च उन्हां गी बड़े सारे स्नेह, आत्मक तरक्की बारे शंका च रैह्ना, त्याग करना कन्नै बाकी होर गल्लां सुननियां निं हन। इस आस्तै ओह् सिर्फ "yes, yes, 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 yes" एह् गल्लां आखदे हन। पर जिसलै परेशानी जां संकट औंदा ऐ, तां कैं बचन आस्तै? तुस सोचदे ओ कि शैतान रैड कारपेट बछाई के ताली बजांग, कि'यां कि तुस बचन सिक्खने दा इरादा कीता ऐ, कन्नै मसीह बनी के दुनिया च प्रभु दे दूत बनना चांह्दे ओ? नेईं, तुंदी परख होंग, परीक्षा होंग, दुश्मन तुंदे खलाफ खड़ा होंग। हसगे तां, मतलब, तुस हसगे तां में खरा सनेहा सुनांग। में जेह्ड़ा करे दी आं, ओह् करां। बाइबल दे मताबक एह् चीजां होने आह्लियां न। वचन दे कारण कन्नै लोकां दी जड़ां सच्ची मजबूत निं होंग। पैह्लें उन्हां गी दोशी मसूस होंग, "एह् मेरे कन्नै कैं होए करदा ऐ? मेरी समझ निं आया करदा ऐ। एह् मेरे कन्नै कैं होया करदा ऐ? एह् दूजें कन्नै कैं निं होया करदा ऐ?" भ्राओ, जरा हौसला रक्खना। हालेलुया। तुस जानदे ओ, प्रभु भरोसे लायक हन। खरा बर्ताव रक्खो, कन्नै स्हेई चीज दे पिच्छे रहो। पर एह् जिसलै साढ़े बारे च होई जाए, तां मजबूत जड़ां समें लग्गा, फल खरे मिलने आस्तै समें लग्गा। दैहिकता दे जिन्ना लक्षणां बारै असां अज्ज बोलने आह्ले हन, ओह् हन जल्दबाजी कन्नै अधीरता। शरीर गल्ल करदा ऐ जिसलै कुत्थै जाना होंदा ऐ, "हल्ले असां कुत्थै पुज्जे निं, हल्ले तक असां पुज्जे निं, हल्ले तक असां नेईं पुज्जे।" कदें प्रभु, कदें प्रभु, कदें। चर्च असां गाई सकदे हन, "मेरा समें तुं'दे हत्थां च ऐ।" तुसां कदें बच्चे दा हत्थ फड़ी के चक्कर लान दी कोशिश कीती? कि एह् मेरा मतलब दुखदाई निं होंदा? मेरा मतलब ऐ, तुस सारे इत्थै आए ओ मनोरंजन आस्तै, पर तुआकी ज्यादा समें निं लग्गने आह्ला चक्कर कट्टने आस्तै। असां उत्थै पुज्जी गे हन। कि असां उत्थै पुज्जी गे हन? असां उत्थै पुज्जी गे हन, पुज्जी गे हन असां उत्थै। साढ़ी आवाज बी प्रभु गी इ'यां ही लगदी ऐ। में सोची सकनी आं कि ओह् साढ़े कन्नै रैह्ने आस्तै त्यार हन। कुत्थै बी, साढ़े बचपन तो लेइयै परिपक्व मसीह होने तक, एह् इक सिक्खने आह्ला कम्म ऐ। साकी हर कम्म तौले ही करन दी आदत ऐ, कन्नै फल बी तौले ही चाहिदा ऐ। इस आस्तै साकी एह् समझना चाहिदा ऐ कि अधीरता देह दा नतीजा ऐ। कन्नै सच्चा मसीह धीरज रखदा ऐ। धीरज रूह दा नतीजा ऐ। प्यार, आनंद, शांति, सैह्नशीलता। सैह्नशीलता दा मतलब रुकने दी काबिलियत निं हुंदा ऐ। में तुआकी छोटी जेही कल्पना दिंदी आं, जेह्ड़ी शायद तुआकी मलूम निं होंग। तुसां की रुके रैह्ना ऐ, परवाह निं कि तुआकी चाहिदा ऐ जां नेईं चाहिदा ऐ, तुआकी खरा लग्गे जां ना लग्गे, खरे तरीके रुके रेहो जां बुरे तरीके कन्नै, इस च कोई बी मायने निं रखदा। रुके रैह्ना जिंदगी दी असलियत ऐ। एहो जेही कोई बी निं होंग जेह्ड़ी प्रैगनेंट होंग कन्नै दूए दिन उसकी बच्चा पैदा होई जांग। असां प्रैगनेंट होंदे हन काफी चीजां कन्नै। असां प्रैगनेंट होंदे आं, कल्पनावां, ख्वाबां अपने जीवन आस्तै होंदे हन। प्रैगनेंसी बीज कन्नै होंदी ऐ, कन्नै फिरी ओह् अग्गें बधदी ऐ, कुछ ज्यादा उत्साहित करने आह्ली होंदी ऐ, कन्नै सब कन्नै घट्ट उत्साहित करने आह्ली हालात बदली जाना ऐ। एह् ज्यादा दर्द आह्ला होंदा ऐ, पर एह् होंदा ऐ इकदम बच्चे दे जन्म कन्नै पैह्लां। इस हालात च ओह् जनानी सोचदी ऐ कि में तां मरी गेई। इस वक्त डाक्टर कुछ निं बोलदे सिवाए कि ढकेलो। कन्नै तुस सोचगे कि में पागल होई जांग कि में इक बारी होर कीता। मिगी निं पता तुसां प्रैगनेंसी दे कु'न जे हालातां च ओ, तुं'दे ख्वाब च, दा दर्शन च, तुं'दी आत्मक उन्नति जां जेह्ड़ा कुछ बी ऐ, में तुआकी दस्सनी आं कि सब अपना वक्त लैंदे हन। प्रभु क्रमिक तरीके कन्नै बधदे हन, कन्नै नियम कन्नै चलदे हन। मेरी समझ निं आया करदा कि में कुत्थै तो दस्सने दी शुरुआत करां, जित्थै में हां, में निजी तरीके कन्नै खुश निं हुंदी जिसलै लोकी विचकार ही छड़ी दिंदे हन। शुरू करना मुश्किल निं हुंदा ऐ। तुं'दी भावनावां तुं'दी मदद करंग शुरू करन आस्तै। नमीं चीजां हन। हर कोई दसगा तुं'दी कल्पना बड़ी सोह्नी ऐ। ओह् हां, सुनन च खरी ऐ, पर खरी ऐ भैन, खरे ऐ भ्राऽ, हां, कोशिश करना। पर उसदे बाद कोई तुं'दी मदद निं करंग। अज्ज निं तां कल तौले एह् सब तुं'दे कन्नै प्रभु दे विच होई जांग। तुं'दा सुपना, तुं'दा दर्द, कन्नै तुसें इक ओ जेह्ड़ा एह् फैसला करग अग्गें निकलना ऐ जां तुआकी छड़ी देना ऐ अद्ध विचकार ही। आमीन। डेव कन्नै मेरे ब्याह् होए 44 साल होई गे हन। कल असां गल्लां करै करदे हे हवाई ज्हाज कन्नै अपनी बेटी कन्नै इत्थै आंदे होए। मेरा मतलब, में डेव गी आखेआ हा जे प्रभु मेरे कन्नै पैह्लां तुसां कन्नै गल्ल करन, फिरी कोई गुंजाइश नेईं कि में ब्याह् करां। इस आस्तै नेईं कि मेरा ब्याह् बड़ा खरा हा, पर में फिरी उस चों नेईं गुजरना चांह्दी। बाइबल गलांदी ऐ, "कन्नै मनुक्ख अपने मां-प्यो गी छड़ी के अपनी बीवी कन्नै बनेआ रैंह्ग, कन्नै दोवें इक देह होई जांग।" एह् सुनने आस्तै बड़ा खरा लगदा ऐ, पर में दस्सां, एह् होई जांग आह्ली गल्ल बुरा सपना होंदा ऐ। कोशश होंदी ऐ दो जीवां गी कट्ठे झुकान दी, कन्नै फिरी गलान दी, "साढ़े अल पूरी शांति ऐ।" मेरा मतलब, तुसां च थोह्ड़ा जेहा प्रभु दा होना ऐ जेह्ड़ा कम्म करदा ऐ। डेव ने गलाया, "में ओह्दे चों निं जाना चांह्दा।" इसदा मतलब एह् निं ऐ कि असां इक दूजे कन्नै प्यार करदे हां। असां खुश हां कि असां ब्याह् कीता, पर में तुआकी दस्सां, जिसलै में गलानी आं, साढ़े ब्याह् गी 44 साल होई गे हन, एह् सारे ताली बजांदे हन, पर तुस जानदे ओ, अज्ज साढ़ा इत्थै होन दा इक्को ही कारण ऐ। एहो जेहा नेईं कि असां कदें छड़ने आस्तै नेईं सोचेआ हा। एहो जेहा नेईं ऐ कि जिसलै असां तौलिये कन्नै लड़ाई नेईं लड़ी। एहो जेहा बी समें हा जिसलै डेव ने सोचेआ कि में छड़ी जावां। शुरू दे सालां च केई बारी एहो जेहियां घटनावां होइयां हन जिस चों में निकली हां। में इसी दिक्खी नेईं सकदी, एह्दा मूंह नेईं दिक्खी सकदी जे एह् अपने आप गी बदली नेईं सकदा ऐ। तुस जानदे ओ, आखिर च में आखेआ, "पता ऐ, में अच्छाई दी तरफ ध्यान देंगी।" कि'यां कि इक तरफ तुस गलांदे ओ, "हरी घास बड़ी सोह्नी ऐ," कन्नै दूजे पासै तुस उसगी कट्टने दी मशीन लेऔंदे ओ। ते कोई बी चीज जिस आस्तै कोई ताली बजाना चांह्दा ऐ, चलने आं। हुन तुं'दे जीवन च एहो जेहा कुछ है हल्ले बी जिसदे आस्तै लोकी ताली बजाई सकन, कन्नै तुं'दे मूंह उप्पर मुस्कान लाई सके? ओह् फ्री च निं औंदी ऐ, कन्नै सैह्जता कन्नै बी निं औंदी ऐ, कन्नै तौले बी निं औंदी। में दसदी आं, सब कन्नै ज्यादा में दिक्खना चाह्न्नी आं कि लोक जेह्ड़े आत्मक फर्ज कन्नै खड़े हन, मिगी एहो जेह् लोक दिक्खने हन जेह्ड़े गलांगे कि में कदें छड़ने आह्ला निं आं। तुस जानदे ओ कैं? छड़ना बड़ा आसान ऐ। तुस आखो, "में कदें निं छड़गा। में करंग जेह्ड़ा प्रभु चांह्दे हन, में करां। में ओही बनग जेह्ड़ा प्रभु चांह्दे हन, में ओही लैंग जेह्ड़ा प्रभु चांह्दे हन, में लेई लेआं। में तुसें गी गला दी आं, इस च समें लगदा ऐ। हुन असां सारें गी पता ऐ कि इक बड़ी समस्या ऐ कि बाहर निकली के शरीर ने कुछ करना ऐ, कोशिश करनी ऐ कुछ करन दी जेह्ड़ा प्रभु करी सकदे हन। नीति वचन 21:5, कम्म करने आह्ले दी कल्पना कन्नै सिर्फ पैदा होंदा ऐ, पर तौले करने आह्ले गी सिर्फ घटी होंदी ऐ, जेह्ड़े सिर्फ पाने दी सोचदे हन। नीति वचन 29:20, केह् तू गल्लां च तौले-तौले करने आह्ले मनुक्खें गी दिखदा ऐ? उस कन्नै ज्यादा तां आत्मविश्वासी बेवकूफां कन्नै ही उम्मीद ऐ। तां दोवां चों इक चीज होई जंदी ऐ जिसलै असां अपने अक्खरां दे उपयोग च ज्यादा उतावली करदे आं, वादा करन च जिसदे बारे च असां सोचेआ बी निं हुंदा ऐ। असां भावनावां दी उचाई पर इसी करदे हन। पिछले दिनां में इक दिन डाइट दा इक ऐड दिक्खेआ। इकदम में उसदे मताबक शुरू कीता। फिर अचानक इकदम शरीर, जि'यां असां उदासीन होई जंदे हन कन्नै वादा करी दिंदे हन बिना सोचे समझे। "हां, बिल्कुल, प्रभु दा गुणगान होए, तुसां मिगी खुश दिक्खी सकदे ओ, में करंग, आमीन, हालेलुया, सोमवार कन्नै शायद करंग।" कम्म करना शुरू कीता अगले बरस। जि'यां बी होए, कर्ज कन्नै मुक्त होना ऐ। आमीन। फिरी असां वादा करदे हन, पर असां बगैर सोचे बोलदे आं, बगैर म्हौल दिक्खे ही बोली दिंदे हन। असां सोचने तो पैह्लें ही बोली दिंदे हन, किन्ना वक्त इसगी लग्गने आह्ला ऐ, एह् करने आस्तै किन्ना मुश्किल ऐ। मिगी कोई कल्पना निं ही जिसलै में हां कीती ही प्रभु गी, कन्नै उन्नी मिगी एह् करने आस्तै बुलाया हा। फिरी में कल्पना कीती कि सारा कुछ कल्पना ही निं ऐ, साकी केह् करना ऐ, कि'यां कि कोई बी साढ़ा पूरा जीवन दिखगा, हल्ले कन्नै लेके इसदे अग्गें तक करने आस्तै दूजा रस्ता नेईं ऐ। में तां इसदे चली जांग। पर अनुभव कन्नै असां सारे जानदे हन कि साढ़ी सोच कन्नै ज्यादा समें लगदा ऐ एह् कुछ कम्म करने आस्तै। साढ़ी सोच कन्नै ज्यादा पैहा लगदा ऐ, साढ़े विचारां कन्नै ज्यादा मुश्किल हुंदा ऐ कोई कम्म करना जिसगी असां बर्दाश्त निं करी पांदे हन। आमीन। मतलब, बच्चे होने दे बावजूद, मेरा मतलब, जिन्हां दा बच्चा निं होया हा, ओह् इन्ना जोश च आई जंदे हन, "वाह, बच्चा होया ऐ, ऊ, ऊ।" अरे सुनो, जिसलै में जन्म दित्ता, में एहो जेहा कदें निं करगी। जेह्ड़ा कोई एहो जेहा करदा ऐ, ओह् एकदम पागल ऐ। कि बच्चा मिली गेआ ऐ, तां तुस उसी वापस करी देओ हुन। तां फिरी तुआकी बच्चा मिली जंदा ऐ। ओ, मिली गेआ। तां फिर तुस इसी दोबारा करगे। कि'यां कि आखर च तां उस कन्नै तकलीफ हुंदी ऐ। में गलाया, तकलीफ हुंदी ऐ। तुआकी कोई कल्पना ऐ? अज्ज में किन्नी खुश हां कि में उसगी छड़ी निं दित्ता, जिसगी करन आस्तै प्रभु ने मिगी बुलाया हा। ओ, जिसलै में सोचदी आं, मेरे जीवन दी ओह् सारियां गल्लां जेह्ड़ी बड़ी मुश्किल ही, कन्नै हाले में सिर्फ गलाना चांह्दी आं, भुल्ली जाओ उन्हां गी, पर में ज्यादा खुश आं, में एहो जेहा नेईं कीता। कि'यां कि में प्रतिफल च जिया करदी ही, क्योंकि में बड़ी खुश आं। ओह् किहो जेहा आदमी ऐ जेह्ड़ा बिल्डिंग बनाने दी शुरुआत करदा ऐ? बाइबल गलांदी ऐ, लूक 14, जेह्ड़े पैह्ले अंदाजा निं लगांदे कि किन्ना पैहा लग्गग उसगी पूर्ण करन च, कन्नै उस साल इन्ना बी ऐ। में चाह्न्नी आं कि लोक प्रक्रिया करन गुजरन। असां जेह्ड़ा सोचेआ ऐ, उस कन्नै ज्यादा समें लग्गै तां बी, कन्नै सच्ची में चाह्न्नी आं कि मसीही इक आदर्श बनियै पूरी दुनिया दे अग्गें। कैंह् कि जे साढ़े बारे च कुछ निं आखन, तां घट्ट तो घट्ट इन्ना तां आखन कि मसीह जेह्ड़ा गलांदे हन, ओही करदे हन। एहो जेहा करन आस्तै उसदा इक हिस्सा जेह्ड़ा साकी शुरू करना ऐ, ओह् ऐ तौले निं बोलना, पर असल च विचार करना कि असां केह् बोलगे कन्नै केह् वादा देंगे, जिसगी पूरा करने आस्तै पक्का करने दी असां मुल्ल चुकाई सकदे हन। नीति वचन 20:2, जेह्ड़ा हिस्सा पैह्लें ही जल्दबाजी च, लालच च, गलत तरीके कन्नै मिलदा ऐ, आखर च उस पर आशीष निं होंदी ऐ। हल्ले साढ़े समाज च सब कन्नै बड़ी अज्ज दी समस्या ऐ, सारेआं दी इकदम हल चाहिदा ऐ। मिगी हल्ले चाहिदा ऐ, में हल्ले इसदे काबल आं, मिगी हल्ले मिलना ऐ। मिगी ईमानदारी कन्नै लगदा ऐ कि लोक आफिस कम्म करने आस्तै जांदे हन, जेह्ड़े बमार हन, जे उ'नें गी 6 म्हीने बाद उं'दी छुट्टी दी तनखाह् कन्नै दूजे भत्ते ना मिलन, कन्नै उं'दा वेतन जेह्ड़ा कुसै गी मिलने आस्तै 25 साल लग्गे हन, ओह् बी कम्म करदे होए, तां सोचो, कन्नै इस आस्तै अजकल दुनिया च घट्ट आदर मिलदा ऐ। कि'यां कि तुसां कुसै दी तारीफ निं करी सकदे जेह्ड़ा मिलने आस्तै असां कम्म निं कीता, असां उसदे हकदार निं आं, असां कुसै चीज दे हकदार निं आं। जिल्ले तक उसदे आस्तै असां मेहनत निं करदे। कुछ पान आस्तै साकी पैह्ला कुछ करना चाहिदा ऐ, पूरी मेहनत कन्नै उसी पान आस्तै। इस तरीके दा सुझाव जेह्ड़ा साढ़े समाज च पनपे दा ऐ, ओह् असल च पूरे तरीके कन्नै नैतिक मूल्यांं गी खत्म करी देंगा। मुल्क दे सारे लोकां गी हल्ले तो मन्नो गुलाब दा फुल्ल सूंघी के समझी लैना चाहिदा ऐ कि सिर्फ ज्यादा मेहनत, प्रार्थना, प्रभु पर भरोसा, स्हेई कम्म करना, कदे-कदार लंबे समें तक स्हेई प्रतिफल मिलने तो पैह्लां जिसगी तुसां कदे पूरा कीता, तां ही मिलग जिल्ले प्रभु चांह्दे हन कि तुआकी मिले। क्रमवार बधने आह्ले नियम दे मताबक हौली-हौली सच्ची ओह् गलांदा ऐ कि देश च बनैत जानवर बधने शुरू होई जांग। व्यवस्था विवरण 7:22 च लिखेआ ऐ, "ओह् साढ़े दुश्मन गी साढ़े अग्गें तो घेरी-घेरी के दूर करंग, नेईं तां बनैत जानवर मुल्क च बधी जांग।" तुस जानदे ओ एह् बनैत जानवर कु'न हन? घमंड। जिल्ले साकी सारा कुछ मिली जंदा ऐ, कन्नै ना कोई मेहनत करनी होंदी ऐ, फिर असां आपूं गी सारेआं कन्नै खरा समझना शुरू करी दिंदे हन। अपनी हैसियत कन्नै में सारेआं आस्तै पात्तर आं। एहो जेहा क्या तुस जानदे ओ, मिगी कुसै चीज आस्तै रुकने दी लोड़ ऐ, ओह् मिगी हल्ले चाहिदी ऐ, फिर तुसां केह् करंग उस आस्तै? फिर इक घमंड दी भावना होंदी ऐ, कन्नै असां ना तां शुक्रगुजार होंदे हन, कन्नै ना ही असां च भावना होंदी ऐ एहसानमंद होने दी। कन्नै फिरी असां चांह्दे हन होर, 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 होर ज्यादा, कन्नै असां कुसै आस्तै आभारी बी निं होंदे। तुस जानदे निं कि डेव कन्नै में किन्ने आभारी आं। ओ, में। मिगी याद आया ऐ, में कल जिसलै में बाह्र गेई, ट्रैफिक च फसी गेई, भयानक ट्रैफिक कन्नै भीड़, बड़ा मुश्कल हा। असां सोचा दे हे कि कि'यां पार्किंग तक जाइए। सचमुच बड़ी भारी ट्रैफिक थी, कन्नै जां वापस बिल्डिंग च। तुआकी पता ऐ, एह् सब मेरे दमागै च बाह्र होई गेआ हा। ओ, में। कोई मिली गेआ। दिक्खो इस भीड़ दे अल। में गलाया, "तुस जानदे ओ, मिगी याद ऐ कि में इक सभा कीती ही। उत्थै नौ लोक हे, कन्नै उन्हां चों में पंज में अपने कन्नै लेई गेई ही।" कन्नै एही जरूरी समें होंदा ऐ याद करन दा, तुसां कुत्थै कन्नै आए ओ। याद करन दा, तुस कुत्थै कन्नै आए ओ। तुसां आभारी बनी जंदे ओ, कन्नै शुकराना करदे ओ। मिगी याद ऐ, जिसलै डेव कन्नै में होटल च निं रेही सकदे हे, रात दे वक्त सभा खत्म होने पर असां थोह्ड़ी जेही ड्राइव आस्तै जांदे हे, फिरी डेव थक्की जंदा हा, घर तक बचेआ होआ रस्ता तय करन आस्तै, फिर असां पार्किंग च चली जंदे हे। उत्थै ओह् 30-45 मिंट सौंदा हा, कन्नै फिरी अग्गें जांदा हा। में खुश ही उन्हां दिनां आस्तै, जिसलै सारे बच्चेआं दी मेहरबानी कन्नै सेल च कपड़े मिली जंदे हे, कन्नै कपड़े धोने दे लेई, बर्तन धोने लेई, सारी चीजां आस्तै विश्वासी रैह्ना पौंदा। में खुश हां उन्हां दिनां आस्तै, क्योंकि में अज्ज आभारी रेही सकदी हां। जि'यां कि में अज्ज हां, छोटी शुरुआत दे उन दिनां च कदें अपमान ना करो, कन्नै कदें एह् ना सोचो कि तुसां ही ओ जिसगी उस कन्नै गुजरना पेआ। प्रभु साकी उन्हां चीजां तो गुजरदे दिखदे हन, उसदा शुकराना करना चाहिदा ऐ, उसदी वजह कन्नै साकी परिपक्वता मिली ऐ। इस आस्तै कि अस बधी सकिए। इकदम कुसै समस्या दा मिलने कन्नै सारा कुछ असांगी मिले जिसलै असां चांह्दे हन, तां होर मिलने आस्तै रुकना ना पए। तुसां कैं निं रुकना चांह्दे? तुस रुकने दी योजना बनाओ। स्हेई ऐ, असां हमेशा जल्दबाजी च हुंदे हन, पर प्रभु निं। उसगी ज्यादा लगाव ऐ कि साढ़े च सैह्न शक्ति बढ़ान दा। कन्नै कुछ समें बाद साकी पता लगदा ऐ कि सैह्न शक्ति कन्नै, खरे बर्ताव कन्नै, रस्ता दिक्खने कन्नै, जल्दबाजी कन्नै केई ज्यादा। मेरा सही च भरोसा ऐ कि प्रभु दा वचन ही उत्तर ऐ तुंदी समस्यावां आस्तै, चाहे कुछ बी होए। वचन तुआकी उत्साहत रखगा, ओह् तुआकी समर्थशाली बनांग, ओह् तुंदे गी जीवन दे स्हेई रस्ते पर लेई जांग, ओह् मार्गदर्शन करंग खरी चीजां आस्तै। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।